अस्सलाम वालेकुम, मैं हूं इमरान आज़म और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल इमरान आज़म व्यूज़। नाज़रीन, पाकिस्तान की सियासत भी 27वीं आईनी तरमीम को लेके काफ़ी गर्म है, लेकिन 27वीं आईनी तरमीम जो अब तक की एक्टिविटी सामने आ रही है उसे ये लगता है कि बासानी हो जाएगी, बिल्कुल उसी तरह जिस तरह 26वीं आईनी तरमीम हुई। ये जो इधर उधर आनियाँ जानियाँ ये लगी रहेंगी। ये आज फैसल वाबडा भी लोगों से मिल रहे हैं, वो सियासतदानों से मिल रहे हैं और ख़ास करके मौलाना फजल रहमान के पास भी गए। तो इससे ये अंदाज़ा हो जाता है कि ये 27वीं आईनी तरमीम कैसे हो रही है, किसके लिए हो रही है, और फिर इससे ये भी साबित हो जाता है कि ये होकर रहेगी और बड़ी आसानी से होकर रहेगी। पीपल्स पार्टी कुछ चूँ चना करेगी, लेकिन फिर वो कहेगी कि हमने 18वीं तरमीम बचा ली और अब हम जो है बाकी चीज़ों पर वोट दे रहे हैं। अब ख़ास करके आर्टिकल 243 जो है उस पर सबकी नज़रें हैं, उस पर चहमगोइयाँ हो रही हैं, क्या साराइयाँ भी हो रही हैं कि इसमें किस तरह की तब्दीली की जाएगी, वो सबसे अहम है। और क्या जो है फील्ड मार्शल को जो है कमांडर इन चीफ भी बना दिया जाएगा, जो तीनों मुसल्लह अफवाज हैं, और फिर इसके बाद जो आर्मी चीफ की तैनाती होगी या एयर फोर्स चीफ की या नेवल चीफ की तैनाती होगी, उसमें उनका किरदार क्या होगा। क्या सदर ममलिकत जो है बदस्तूर जो है सुप्रीम कमांडर ऑफ आर्म फोर्सेस ये रह सकेंगे या नहीं। तो ये वो अहम सवाल हैं जिन पर जो है इस वक्त बातचीत हो रही है। लेकिन हम जब इस तरह की बातें करते हैं पाकिस्तान में तो फिर ज़ाहिर जमहूरियत पर भी बात होती है, और जमहूरियत अगर किसी ने देखनी है तो वो न्यूयॉर्क में देखे कि कैसे जो है ज़ोरान हमदानी वहाँ पे मेयर मुंतखब हुए। तो आज की जो व्लॉग है, जो ज़्यादातर हमारा फोकस जो है उसी पे रहेगा कि न्यूयॉर्क में एक नौजवान ने कैसे तारीख रकम की, इसका इम्पेक्ट क्या होगा, और ये इतना बड़ा टर्न अराउंड क्यों हुआ जब अरबपति लोग वहाँ पे जो बिजनेसमैन हैं। न्यूयॉर्क जो आपको पता है कि अरबपतियों का शहर है, उसमें जब डोनाल्ड ट्रंप भी जो है एक मेयर के ख़िलाफ़ खुलकर मैदान में थे, एलन मस्क भी थे, उनके दर्जनों जो नहीं सैकड़ों अरबपति जो लोग थे वो भी अपना पैसा वहाँ पे झोंक रहे थे, और ऑर्थोडॉक्स जो यहूदी लाबी थी, रवायती यहूदी थे, वो भी ख़िलाफ़ थे। तो फिर एक नौजवान ने कैसे सब कुछ टर्न अराउंड कर दिया, इस सब पर बात करेंगे। लेकिन उससे पहले आपसे गुजारिश, अगर आप मेरे चैनल पर नए हैं तो इमरान आज़म व्यूज़ को सब्सक्राइब कीजिए, बेल का निशान ज़रूर दबाइए ताकि आपको वीडियोज़ बर वक्त मिलती रहें। तो जनाब पहले आ जाते हैं जो है ज़ोरान ममदानी पे। ज़ोरान ममदानी जो है आपको पता है कि 34 साल उनकी उम्र है। 1991 में ये पैदा हुए, युगंडा के अंदर ये पैदा हुए। इनके वालिद महमूद ममदानी हैं, वो एक मुस्लिम हैं, और उनकी वालदा मीरा नायर एक भारतीय हैं, और वो फिल्म साज हैं, फिल्म प्रोड्यूसर हैं, डायरेक्टर हैं। हॉलीवुड और बॉलीवुड में वो फिल्में बनाती हैं। ये जो इनकी पैदाइश युगंडा में हुई, फिर उसके बाद ये जनूबी अफ्रीका में कुछ अर्सा क़याम किया, वहाँ पे रहे अपने वालिदैन के साथ, और फिर उसके बाद न्यूयॉर्क में शिफ्ट हुए। और न्यूयॉर्क जो इसको इमिग्रेंट्स का शहर कहा जाता है, इन्होंने ख़ुद को जो है लोअर क्लास या मिडिल क्लास जो वर्किंग क्लास इमिग्रेंट थे उनके नुमाइंदे के तौर पर पेश किया, और उनके बुनियादी मसाइल पे बात की। बुनियादी मसाइल क्या थे? बुनियादी मसला इस वक्त न्यूयॉर्क के अंदर सबसे बड़ा जो मसला है वो रोटी, कपड़ा और मकान का इन्होंने नारा दिया। जब ये नारा पाकिस्तान में लगता है तो लोग कुछ इसको लतीफ़े भी बनाते हैं कि जनाब पीपल्स पार्टी ने तवील अरसा पहले भुट्टो साहब ने ये नारा लगाया था, आज तक वही नारा है, ये पूरा नहीं हुआ। और जब ये न्यूयॉर्क में ये नारा लगा, जब ज़ोरान ममदानी ने ये नारा लगाया, तो फिर सबको समझ आई कि नहीं, ये सिर्फ पाकिस्तान का मसला नहीं है, ये अमेरिका जैसे सुपर पावर मुल्क के सबसे बड़े शहर, सबसे बड़े माशी हब न्यूयॉर्क का मसला भी अब भी रोटी, कपड़ा और मकान है। और यही जो ज़ोरान ममदानी हैं, इन्होंने किस चीज़ को एड्रेस किया? न्यूयॉर्क में इस वक्त सबसे बड़ा मसला महंगी तरीन रिहाइश है। वहाँ पे किराए जो हैं सबसे ज़्यादा महंगे हैं, चाहे घर हों चाहे दुकानें हों। और यही जो सबसे बड़ा मसला था, इसको जो है अपने जो मंशूर है उसमें जो तरजीह बुनियादों पर रखा जनाब नए मेयर जो है ममदानी ने। और ममदानी ने साथ ये कहा कि ट्रांसपोर्ट, फ्री ट्रांसपोर्ट जो है लोगों को मुहैया की जाएगी, लोगों को रोज़गार के जो है वो मौके फराम किए जाएंगे। और उन्होंने ये कहा कि जो बड़े हाउस ऑनर्स हैं, मालिक मकान हैं, उनके लिए कानून साजी की जाएगी कि वो किराए ना बढ़ा सकें, और आइंदा चंद सालों के लिए चाहे दुकान हो न्यूयॉर्क के अंदर या घर हो,
اس کا جو رینٹ ہے، کرایہ ہے، اس کو فریز کر دیا جائے گا، اس کو منجمد کر دیا جائے گا، اور تاکہ لوگوں کو سہولت ہو سکے اور یہ شہر جو ہے صرف ارب پتیوں کا شہر بن کے نہ رہے، یہ جو ورکنگ مڈل کلاس ہے جو ہے اس کا امیگرنٹس جو یہاں پہ موجود ہیں ان کا شہر بھی یہ کہلائے۔ تو یہی نعرہ لے کے وہ نکلے، اور انہوں نے سب سے پہلے جو ہے جو ایک ایک گھر میں انہوں نے جو ہے دستک دی، اور انہوں نے 1,00,000 رضاکاروں پر مشتمل اپنا ایک نیٹ ورک بنایا، اور پھر انہوں نے ڈیجیٹل میڈیا کا استعمال کیا۔ روایتی میڈیا سے وہ دور رہے، انہوں نے ڈیجیٹل میڈیا کے تمام پلیٹ فارمز، ٹک ٹاک، انسٹا، فیس بک، ٹویٹر، یوٹیوب سب استعمال کیے، اور وہ 1,00,000 رضاکار جو تھے وہ گھر گھر جاتے تھے، گھر گھر دستک دیتے تھے، اور جو ہے زوران ممدانی کا جو پیغام ہے وہ ان تک پہنچاتے تھے۔ اور پھر جب یہ پیغام ان تک پہنچا تو وہاں کی جو ورکنگ کلاس تھی، جو امیگرنٹس تھے، وہاں کے جو ایون کے جو ترقی پسند سوچ رکھنے والے یہودی تھے، ان کو بھی لگا کہ یہ ہماری آواز اٹھا رہا ہے، یہ تو ہماری بات کر رہا ہے، یہ تو ہم میں سے ہے۔ اور یہ جو خدشہ ظاہر کیا جا رہا تھا کہ ممدانی کو یہودی ووٹ نہیں دیں گے کیونکہ وہ سخت ترین خلاف تھے اسرائیلی جو جارحیت فلسطین کے اندر ہوئی، اور وہ فلسطین کے کاز کے لیے کھل کر بولتے رہے۔ تو یہ کہا جا رہا تھا کہ یہودی انہیں ووٹ نہیں دیں گے، لیکن حیرت انگیز طور پر جو یہودی علاقہ تھا وہاں بھی انہوں نے 17% کی لیڈ لی، اور جو ترقی پسند یہودی تھے انہوں نے ان کو ووٹ دیے۔ دوسری طرح آپ کو پتا ہے کہ ایلن مسک، ٹرمپ، یہ سب لوگ کھل کر جو ہے ان کی مخالفت کر رہے تھے، اور جو بڑے ارب پتی کھرب پتی تھے انہیں یہ خدشہ تھا کہ اگر یہ میئر بن گئے تو پھر ہمارے جو کاروبار ہے اور اس پر جو ہے کاری ضرب لگے گی۔ لیکن جو نیو یارک کے عوام تھے انہوں نے یہ سب کر دکھایا، اور سب سے بڑی بات یہ تھی کہ جو زوران ممدانی تھے انہوں نے اپنی شناخت کبھی بھی نہیں چھپائی۔ انہوں نے کہا میں مسلم ہوں، بڑے فخر کے ساتھ کہا۔ انہوں نے کہا میں جنوبی ایشیائی ہوں، بڑے فخر سے کہا۔ انہوں نے کہا میں ڈیموکریٹ ہوں، اور پھر انہوں نے کہا کہ میں ایک امیگرنٹ ہوں، اور سب چیزیں جو لوگوں کے سامنے اپنی کتاب زندگی کی کھول کے رکھی، تو لوگوں نے ان پر امین کہا، لوگوں نے ان کو پیار دیا، اور بھاری اکثریت سے انہیں نیو یارک کا میئر منتخب کرایا۔ اب آپ کو یہ پتا ہوگا کہ یہ نیو یارک جو ہے یہ معمولی شہر نہیں ہے، یہ امریکہ کا سب سے بڑا شہر ہے۔ تقریباً جو ہے 85 سے 90 لاکھ کے درمیان جو ہے اس کی آبادی ہے، اور جو ہے یہ نہ صرف آبادی اس کی بڑی ہے بلکہ رقبے کے لحاظ سے بھی بڑا شہر ہے۔ اور پھر اس کا جو معاشی ہب جو ہے، اب اس میں جو وال اسٹریٹ، نیو یارک جو اسٹاک ایکسچینج، اس کے بعد جو ہے اقوام متحدہ کا ہیڈ کوارٹر، اس کے علاوہ تمام جو بڑے میڈیا آؤٹ لیٹس ہیں ان کے دفاتر، تو یہ تمام جو اصل امریکہ جو کہتے ہیں کہ وہ نیو یارک ہے، اور یہ تمام معاشی جو ہب ہے، اور یہ جو چیزیں میڈیا آؤٹ لیٹس ہیں، اقوام متحدہ کے دفاتر ہیں، اور ارب پتی کھرب پتیوں کی جو یہاں پہ بزنس امپائرز ہیں، یہ سب ملا کے اس شہر کو امریکہ کا سب سے بڑا شہر بھی بناتی ہیں، سب سے طاقتور شہر بھی بناتی ہیں۔ اور پھر اس طاقتور شہر کا جو میئر ہے وہ کسی چھوٹے ملک کے وزیر اعظم سے کم نہیں ہے، اور اس کا جو معاشی حجم ہے وہ $2 ٹریلین ہے، ناٹ بلین، $2 ٹریلین ہے، جو کسی چھوٹے ملک کی جو ہے پوری اکانومی ہوتی ہے جتنی اس نیو یارک کی ہے۔ تو اب اس نیو یارک کا جو میئر ہے، جو مالک ہے، وہ ایک امیگرنٹ ہے، وہ ایک مسلمان ہے، وہ ایک سوشلسٹ ہے۔ اب اس کے بعد جو ہے لوگوں کو انہوں نے کیا نعرہ دیا؟ لوگوں کا میں نے جس طرح آپ کو بتایا کہ مسائل کیا تھے کہ کرائے بڑھ رہے تھے، گھروں کے بڑھ رہے تھے، دکانوں کے بڑھ رہے تھے۔ انہوں نے کہا کہ میں کرایوں کو فریز کروں گا اور آئندہ چند سالوں کے لیے کروں گا تاکہ آپ کا یہ مسئلہ حل ہو۔ انہوں نے کہا ٹرانسپورٹ کا مسئلہ ہے، میں آپ کو ٹرانسپورٹ فری مہیا کروں گا، فری بس سروس آپ کو دی جائے گی۔ اس کے بعد انہوں نے کہا کہ روٹی، کھانے پینے کی چیزیں بہت مہنگی ہوئی ہیں۔ انہوں نے کہا کہ سرکاری سطح پر وہ ہر علاقے کے اندر گروسری سٹور یعنی کھانے پینے کے سٹور وہاں پہ بنائیں گے جہاں پہ جو سبسیڈائز چیزیں ملیں گی۔ پاکستان کے اندر تو یہ آپ کو پتہ ہے کہ جو ہمارے یوٹیلیٹی سٹورز تھے اب وہ یوٹیلیٹی سٹور کارپوریشن کو ہی ختم کر دیا گیا دہائیوں بعد۔ تو امریکہ کے اندر اب دوبارہ سے یہ سٹورز کھولنے کی بات ہو رہی ہے۔ پھر اس کے ساتھ ساتھ ایک اور اہم چیز جو تھی روزگار کی فراہمی، انہوں نے کہا اس کے لیے اقدامات کیے جائیں گے۔ اور ساتھ ایک اور جو وہاں پہ اندر اسکولوں کے اندر بچوں کی داخلوں کے حوالے سے جو امیگرینٹس کو اور جو کم آمدن لوگ تھے ان کو جو مسائل سامنے آ رہے تھے، اس میں سب سے بڑا مسئلہ یہ تھا کہ 5 سال کے بچوں کو
वहाँ पे पिक किया जाता था, अपने टैलेंट की बुनियाद पर उनको सेग्रीगेट किया जाता था, एक टेस्ट लिया जाता था उनका, और फिर उनको स्पेशल जो स्कूल्स हैं उनमें रखा जाता था कि ये शाइनिंग बच्चे हैं और ये ज़्यादा तेज़ लर्नर हैं, फास्ट लर्नर हैं, इनको जो है स्पेशल स्कूलों के अंदर रखा जाए ताकि इनकी ग्रोथ हो, इनकी जो दिमागी सलाहियतें हैं उनके मुताबिक। गोया वहाँ पे भी जो है तबकाती निज़ाम तालीम कायम कर दिया गया था कि दो तरह के स्कूल बन गए थे, एक में जो गरीब के बच्चे और एक में अमीर के बच्चे। असल में टेस्ट तो वहाँ पे होता था, लेकिन ममदानी का ये कहना था कि जब बच्चों का 5 साल का टेस्ट लिया जाता है तो वो बच्चे आगे निकल जाते हैं जिन्हें अच्छे ट्यूटर जो लोग अफोर्ड कर सकते हैं वहाँ पे, या जिनको अच्छी स्कूलिंग पहले से मिलती है, जिन्हें घर में ज़्यादा जो फाइनेंशियली लोग स्ट्रांग हैं वो उनकी ज़्यादा जो है तालीम पे तवज्जो देते हैं। तो ये एक जो है डिस्क्रिमिनेशन है। लिहाजा उन्होंने कहा है कि वो इस सिस्टम को बंद करेंगे कि ये जो बच्चों को पिक करके जो टैलेंट के नाम पे, और टैलेंट हंट, गिफ्टेड एंड टैलेंट प्रोग्राम, ये एक उनका था कि आपकी गिफ्टेड जो एबिलिटीज़ हैं उसकी बुनियाद पे हम पिक करते हैं। गिफ्टेड एंड टैलेंटेड जो प्रोग्राम है इसको उन्होंने कहा था कि मैं बंद करूंगा और ये तबकाती निज़ाम जो है तालीम इसको ख़त्म करूंगा। जो आज हमारे जो है मुल्क के अंदर भी जो है सोशलिस्ट जो लोग हैं वो आज भी यही मुतालबा करते हैं कि इस तबकाती निज़ाम तालीम को ख़त्म किया जाए। अब ये सारा जो एक उनका चार्टर है और मैंने जो आपको बताया, अगर ये करने में कामयाब हो जाते हैं ज़ोहरान ममदानी, तो ये न्यूयॉर्क के जो इमिग्रेंट्स हैं उन्हें एक नई लाइफ मिलेगी, और ना सिर्फ इमिग्रेंट को एक नई ताकत मिलेगी बल्कि ये कहा जा रहा है कि जो बाएं बाजू की सियासत है, जो सोशलिस्ट सियासत है, जो तरक्की पसंद लोगों की सियासत है अमेरिका के अंदर जो है उसकी वापसी हुई है। और डेमोक्रेट्स आगे चल के जो है इस बुनियाद पे, अगर ये आपको पता है कि लंदन के मेयर भी एक मुसलमान है, सादिक खान, तो अगर इस मुसलमान मेयर ने भी डिलीवर कर दिया तो ना सिर्फ मुसलमानों के लिए सियासत के अंदर बहुत बड़ी स्पेस बन जाएगी, अमेरिका के अंदर, बरतानिया के अंदर, पूरे यूरोप के अंदर ना सिर्फ स्पेस बनेगी बल्कि जो तरक्की पसंद सोच रखने वाले लोग हैं उनकी भी सियासत के अंदर जो है डोमिनेंस आ जाएगी, और ये जो रवायती लोग हैं ये पीछे जो है जाते रहेंगे। फ़िलहाल के लिए इतना ही। इमरान आज़म को दीजिए इजाज़त।